चण्डिकायै यस्याः प्रभावम् अतुलं भगवान् अनन्तो ब्रह्माहरश्च न हि वक्तृबलं बलं च सा चण्डिका किल जगत् परिपालनाय नाशाय च शुभभयस्य मतिं करोतु। ॐ मध्ये सुधाब्धिमणिमण्डप रत्नवेदी सिंहासनोपरिगता परिपीतवर्णां पीताम्बरं कनकमल्लविभूषिताङ्गीं देवीं स्मरामि हृदमुदरवैरिजीवाम्। ॐ ह्रीं चण्डिकायै नमः। देवा ऊचुः नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणतास्मतं रौद्रायै नमो नित्यायै गर्यै धात्रे नमो नमः। ज्योत्स्नायै चैन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्रणतारिद्ध्यै सिद्ध्यै कुर्म नमो नमः। नरित्वै भूभृतं लक्ष्मै